राम राम, राम राम, राम राम। माँ, माँ ए। ए हाँ, बोल। मेरे बाबू का फोन आया था, उसकी तबीयत घणी खराब हो रही है, मैं उससे मिल आऊँ? ए, तू के डॉक्टरनी सै, जांदी टिक्का लगा देगी? माँ, मेरा बाबू घणा बीमार हो रहा सै। ए, घणा बीमार हो रहा सै, तो तेरी भाभी, तेरे भाई संभालेंगे। बता, तू के उड़ै न्यारा है? माँ, बाबू बेटी का तो अलग ही प्यार हो सै, उसका जी करे सै आपकी बेटी ते मिलण का। ए, जी तो तेरा भी करता होगा, अर तेरा जी करे सै जिद्दे जाऊं जाऊं हो रही सै, उरे के बनेगा, आड़े कौन रोटी पो की देवेगा? कित्ते कोनी जाणा बेबे। माँ, न्यू तो ना कहे, एक बार तो मिल आऊं। ए जिद मन्ने नाटगी, कोनी जाणा, हैं? तो कोनी जाणा, नहीं तो नासां ने तोड़ दूंगी। अट्टा पाछे भी जाऊं जाऊं, एक बार तो मिल आऊं। के करेगी जाके? ए माँ, वो भी तो मेरा घर सै, उसने भी तो संभालूं। माँ, उसकी घणी ज्यादा तबीयत खराब है। ए, चाहे तू एक बार कह, और चाहे कह तू दो बार, कोनी जाणा तो कोनी जाणा। हे माँ, तेरे आगे हाथ जोड़ूं, सारा काम करके चल जाऊंगी और आके कर लूंगी। मेरा भी जी करे सै मेरे बाबू ते मिलण ने। ए, तू चली जा और उड़े जाके रह जिए, आड़े ना बड़ जिए, जित मैं नाटण लाग रही। ठीक सै माँ, न्यू तो ना बोले, तू नाटे सै तो मैं टाल कर दूंगी। ठीक सै, कै बार कुहावैगी। ठीक सै माँ। कर ले काम जाके। राम, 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 राम। जब कड़ै आई सै, न्यू नी बेरा राम के नाम लेण लाग रही सै, बीच में टपकी साकी ने। राम, राम, राम। बाबू बीमार सै, या के दवाई ले रही सै, जांदी इसका बाबू को लगा देगी, वो खड़ा हो लेगा खाट तै। थोपड़ा ली। राम, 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 राम। यो घर तो दिखे कोनी, वो दिखे सै इसने तो, उड़ै जागी या। ना होया बाबू आराम? बेटा, कोनी आराम होया। अर मन्ने को था, गोली कोनी काम करती, छोरे ने कह दे, अर कोई और डॉक्टर देख लेगा। कोनी भाई, ये तो पीसे पीसे बनावै है, दवाई तो किमे देंदा ए कोनी। वो चार पुड़िया फेर बदल के दे दे, न्यू कहता, "इब काल आराम हो जाएगा।" कही तो थी बाबू मन्ने उनते, वो ना ही सुने तो मैं के करूँ, सारा दिन गली में गट्टे बढ़ांदा हांडे जागा। बेटा, बात तो तेरे आली भी ठीक सै, गट्टे कोनी बढ़ांदा, वो कोए काम देखे बेचारा, जे काम ना मिल जाए, दवाने बन जाए उसकी भी। और बेटा, मन्ने को था कि वहाँ दलिया बना लिए, सीळा हो सै, वो खा लूँगा। ठीक सै बाबू। हाँ। दलिया तो बनाया था, खिचड़ी बना दूँ? खिचड़ी भाई, ले खिचड़ी भी बना लिए, कोई बात ना, तो उसमें थोड़ी हल्दी गेर लिए, ना तो बाई करे हैं चावल। ना, गेर दूंगी। हाँ। ना, घोट के बना दूंगी। ठीक सै, कित जा रही वो? बारणे जा रहा है। बारणे जा रहा है? ठीक सै भाई, ले, बारणे जा रहा है तो। अर वो मन्ने था बेटा, वो छोरी धोरै फोन करे एक बार। कर दिया था। के आण की कह थी के वे? मन्ने तो ना बेरा, वो उन्होंने बेरा होगा कि उन्होंने राकेश ने करया हुआ फोन। हाँ। मस्ती कही थी भाई, छोरी ने कह दिए, मिल जाएगी, फेट जाएगी। कोई बात ना बेटा, कर ले काम। ठीक सै बाबू। और के? ए, बहू भी के करे, सारा तो घर का काम। और वो छोरी आ जाए, थोड़ा बहुत हाथ बट जाए, बीमार का काम इसा ही हो जाए, डांगर का, ढोर का, कितना काम हो सै। हे भगवान, तू किस चीज का बदला ले रहा है? मेरा बाबू बीमार, और घर न जाण की कह दूं तो या मेरी सासू या मन्ने गाल काढण लाग जाए, बात बात पर ताने देण लाग जाए। बता भगवान, मेरा इसा के कसूर कर राख्या मन्ने? बता भगवान, बता। भगवान कोनी बतावै, मैं बताऊंगी तन्नै किस जन्म का बदला ले रहा सै। के हो गया माँ? तू इस घर में बड़ी थी ना, जिद ये आंसू गिरण लागी थी। भूंडे थोपड़ा आली, किसने खावेगी तू इबे? मैं तो किसे ने ना खांदी माँ। तो क्यां का कसूर बना रखा सै तन्ने? कुछ ना माँ, मेरा बाबू बीमार हो रहा है, उसकी याद आवे थी। ए, उसकी कितने आरती घल दी, और तू आड़ै बैठ के कूण कम है, बारने के आगे लागी रोणे रोण ने, तन्ने शर्म आवे सै के? नहीं माँ, न्यू तो ना बोले। और क्यूकर बोलूं? तू बता दे मन्ने, उल्टा बोल ल्यूंगी। जे काल ने मेरे बाबू का कुछ हो गया, फेर माँ? ए, उस बुढ़ांगड़ का किम्मे कोनी होवे। सारी बार का रोणा पड़ गया तेरा तो। अर बाप बीमार सै, बाप बीमार सै, तू भी म्हारे क्यां कर्म की कोनी नै, ना तो तेरै औलाद होंदी, हैं? नहीं माँ। अर ना तू कहणा मानै म्हारा, हैं? ना टेम पर किमे काम करके देंदी नै, तेरा के करांगे? तू जा, भुंडा थोबड़ा आली, लिकड़ आड़े तै, जा। ना ए माँ, न्यू ना बोलै, तेरै आगै हाथ जोड़ूं। ये न्यू क्यूकर ना बोलै? और इसे तू आड़े तै लिकड़ जा, काला मुंह करके नै, अर बड़ ना जाइए, नहीं टांकड़े नै तोड़ दूंगी। थोबड़ा आली, सारी बार का आज न्यू हो गया, आज न्यू हो गया। छुटेगा पैंडा इसतै, सारा दिन का रोणा तो कोनी पड़ेगा। निरभाग-सी। सारा दिन ही फोन नै चलाए जा, तन्नै नू बेरा है, प्रीति के सासू का फोन आया था। के कहवै थी वा? कहवै के थी, रोज उलाहणे आवै, उन्नै जाके समझा नी दियो एक बार। नै एक बात बताऊं के, वा मौसी ना बूढ़ी, वा कम कोनी है। सब दिन तो राम का नाम ले जाएगी, राम, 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 राम। उस छोरी नै एक मिनट भी कोनी टिकण दे। अपणी छोरी भी कितनी शरीफ है, उस छोरी के मुंह में जबान कोनी, अर उसकै आगै वा बोलैगी थी, उसकै आगै बोलै कोई कोनी, छोरी की हिम्मत पड़ै थी। शरीफ हो ना, तो उलाहणे ना आवै रोज की रोज, ठीक सै? अर मन्नै बेरा किसीक शरीफ सै। तू बावली बात करेगी, तन्नै कै साल हो गया आई, उस छोरी के मुंह में कदे जबान देखी है तैं? गोदियां खिलाया कर दो, आप पढ़ लिख की, ब्याह दी पढ़ा की, कदे उलाहणा कोनी आया उसको। तो पहला ना आया तो इब के बिजली पड़गी? अर मैं तो आई थी जब वा ब्याह दी थी, मन्नै के बेरा वा किसी है। मेरे तो फोन पे बात होया करै, भाभी राम राम श्याम श्याम, इस तै कोई बात भी होवै है? आवै भी तो बात तो हर वा, कदे बोलै फालतू, कोई चीज मांगै कदे, जो देवां वो ले जाए, शरीफ बालक को आड़े बेरो पाट जाए। स्याणा, कोई एक दिन में ना परख्या जाया करै, ठीक सै, एक रात आया करै वा। अरे तू तो एक दिन में कोनी परखै, हमनै तो बेरो म्हारी भाण किसीक है। अब बूढ़ी को मन्नै बेरो है, एक की दो बता देगी तेरै आगै, तो भी उसकी बात में आ जाइए। ठीक सै, मेरे सिर में दर्द ना करो, जो काम सै वो जाके कर लियो। मैं तो काम ही करूं, पहली तो बता दे, तेरे सिर में दर्द कद कोनी थो? आज घणा हो गया, तू बोल पड़या तो। तेरे रोज ही दर्द रहवै, चल ठीक सै। जा। जाके आऊंगा कि नहीं? वा गली बाट देखै है। हाँ बस तुम ये काम 24 घंटा। चल जा आगे नै। प्रीति, ए बेटी, न्यू क्यूकर, के बात है? लाडो, ए न्यू क्यूकर करण लाग री तू, के बात होगी कि मैं बतावैगी? प्रीति, बावली छोरी है, आंदे रोण लागी, बता। ए मेरी बीमार की देही, क्यों बतावै नहीं की, तो क्यूकर समझ में आवैगी लाडो, बात बता बेटा। बाबू, मेरी सासू नै मन्नै घर तै काढ दी। घर तै काढ दी? ए बेटी, इसा के खोट हो गया तेरे पे, जो तू घर तै काढ दी? बता मेरी लाडो, बता, रोवै ना। बाबू, खोट तो किमे कोनी है, मैं ही खोटी हूँ। ना मेरी लाडो, तू खोटी क्यों सै? मेरी बेटी तो बहुत भली अर समझदार, स्याणी। अर बेटी, तू तो पां ठाण तै पहले एक फोन भी कर सकै थी। भाई रै, एक बै तू उरै आ जा, मेरे तै बात कर लेंदी, मैं आ जांदा। मैं किसका फोन कर दूं बाबू, मन्नै घर तै निकाल दी। प्रीति, तू क्यूकर? बेटा, न्यू कह मेरी सासू नै मैं घर तै काढ दी। अर बेटी, मैं तो तन्नै या कहूंगा, अक तेरी पार उड़ै पड़ेगी, उरै कोनी। जिस दिन बेटी ब्याही जा है, उस दिन बेटी बिराणी हो जा है। तन्नै नहीं आणा चाहिए था न्यू मेरी लाडो। बाबू, समझाया उसतै जाके रै जो समझ में आवै, ठीक है, जिसा बोएंगे उसा तो काटेंगे। ए बेटी, न्यू क्यूकर बोलण लाग रही है? इसा के बो दिया है इसनै जो या दुख काटण लाग रही? साची बोलूं मैं, रोज इसकी सासू के फोन आया करते, या निचली ना टकती। ब्याह दी थी आधी बेबे, बसाओ क्यों ना अपणा? हाय भाभी, तू भी न्यू कहवै, तन्नै बेरा नहीं? मन्नै के बेरा कोन्या, मन्नै बेरा है तू किसी है। बेटा, ये संस्कार मन्नै तेरे ती कोनी दिए। अक तेरी भाभी स्यामी बोलेगी, स्यामी नहीं बोल्या करदे लाडो, कोई बात कोनी। या मेरे स्यामी बोलै बाबू, तो उड़ै कड़ै चुप रहंदी होगी। कोई बात ना बेटा, दुखी सै, अर दुखी माणस किमे कह ए दिया करै। दुखी आदमी भीत में टक्कर ना मारै। बेटी, भीत में टक्कर मारै तो सिर फूटै, सब नै बेरा है। इसी बावली बात क्यों करै है तू? अर तन्नै न्यू सोचणा चाहिए, या आई सै, किमे चाह रै, पाणी रै, रोटी रै, टुक्का रै, वो तो जा बेटी। दूंगी बाबू चाह पाणी भी, पर घेर में जा आऊं मैं, यो ए काम ना मन्नै। लाडो, देख लिया होगा तन्नै, तेरी भाभी के बोलेगा तू। बेटी, मैं तो तन्नै या ए कहूंगा, कद्दे भी है ना बिना बुलाए ना आइए। अपने घरां बासी कुसी किसा भी टिकड़ा मिला, न्यो के खा लिए। बाबू, एक बात बता, वे ही मन्ने घर तै काढ दे तो मैं कित जाऊं बाबू? मेरी लाडो, दुख होके सुख होया करे, सदा दिन एक से को रहा करे, कदे न कदे परमात्मा सुनेगा। ठीक सै, जा, चाय घूंट बना ले अर पी ले, कोई बात ना, तेरी भाभी की बात का गिला ना मानिए। ठीक है बाबू। जा बेटी। हे भगवान, यो के दिन दिखाया। बेटी ब्याह दी थी, ठह दी थी, तो सोचूं था मैं आराम हो गया। मन्ने के बेरा ये दिन देखने पड़ेंगे। बड़मा लाग रही है हाथ हूथ धोण। आए बेबे, तन्ने कती शर्म ना आती? क्या हो गया भाभी? आई भाभी आई चाल के, वा झाड़ू पड़ी, दिन छिपण नै हो रहा, काढ नहीं सके थी अक भाभी घेर में जा रही है। ए भाभी, ईब काढ दूंगी, क्यां तै छोह में हो रही है? नीचे ना आ जा, मन्ने नू बता, उड़े भी नू पड़ा रहण दिया करती के? ना। जब तेरी सासू ने बाहर काढ दी, अर यो बिंदा ला के खड़ी होगी, आड़े तेरे यार देखें तन्ने। हाय भाभी, तू के बोलण लाग रही है? किमी तो शर्म कर ले, डर ले इस भगवान तै। आए, मैं तो डर रही हूँ भगवान तै। ये बिंदा नै तो तार ले, यो इसा चिमकणा लगा रख्या, किन्ने दिखावे है? कोई है तो आड़े मन्ने बता दे। हाय भाभी, तन्ने तो कती शर्म तार दी। शर्म ने के मन्ने तेरे लत्ते पाड़ दिए, जो कही है वा साची कही। इब के अड़े खड़ी खड़ी के करी, बिंदा नै तो तार ले, कै बै कहूँ, सुनती कोन्या के, बहरी हो रही सै। ले भाभी, इसका ये दुख हो रहा है तेरा तो। अरे इसा लाल माथा कर रही सै कती ये। के बात? छोरी ने क्यां तै छोह में बोलण लाग रही तू? वा झाड़ू पड़ी है, दिन छिप गया, नू ए कहूँ थी झाड़ू फूक लेण दे तन्ने, मैं आई सूं। वो काम तो तू भी कर ले यार। तो मैं घेर में जा रही थी। पहले भी करे के देख ली काम, इब के हो गयो? तो नू भी रोवे। छोरी यार दुखी हो गई यार, ये कोई सुख में कोन्या जा रही, ठीक सै, किमे सोच। ननद है ना, माड़ा मोटा कर लिया करे, ठीक सै। मैं भी नू भाई, सोच। थाम ना लड़ो मेरे कारण, मैं काम कर लूँ भाई, लड़ो ना थाम। बेबे, इसको रोज को काम है यो, ठीक है, न्यू गाम में तमाशा दिखावे या। डट जा, किते नहीं हम लठ बजा रहे, हम बतलावां सां। के तू, हाँ, बता इब तू। के काम कोन करे? सवेरे रोटी ते पाउण लाग री थी, तू के करे थी? रोटी पोई है तो के जुल्म कर दिया, पहाड़ तोड़ दिया? और रही बात रोटियां की, रोटियां बनाणे होंदी तो उड़े नहीं बसा लेंदी? बसाणा ने के उजाड़े है? और बुढ़ी कोनी, उसका तो नखरा देखे ना 24 घंटे, समझ में कोनी आवे तेरे। इब भी नू कहवे के ना उजड़ रहा घर ना, क्यां खातर बैठी सो रिया? आन कोन उजाड़े, वो बुढ़ी उजाड़े है, ठीक सै। अर के नीचे नाड़ करके खड़ी, जणु इस तै सूधी कोई है कोना, कह्या करे सूधी छिपकली मच्छर घणे खावे, मचवा दिया आंदे म्हारा रोला भी। हाय भाभी, मन्ने क्यां तै मचवा दिया? मन्ने के कुछ कहा है? मनुष्य एक तो ना जबान पर लगाम दे, सुन के बोलण लाग रही तू, अन क्यां तै मचा दियो, तू रोज को काम है यो। तू दे ले अपनी जुबान पर लगाम, ठीक सै, मैं भी अपने घर ने जा सकूं हूँ। हमारे नीचे नहीं, एक कान पे खींच के। ना भाई ना, न्यू ना करे। हाँ, डोंडरे कर ले तू, गई सै नू ए हाथ लगा के। मेरे ये तो ठंडक पड़ गई होगी। हाँ, वो आदि होगी बर्फ के गोले पड़ गए। देख लिया पवन, ये छोरी के उरे पार पड़े कोनी। अरे दो दिन कोनी होए आई ने, अर या बहू क्यूकर बोलण लाग गी। इतने तो मैं कहूँ था, अक बेटी तेरा वो घर सै, यो कोनी। हे भगवान, यो के करण लाग रहा है? क्यों इस बालक के गैल पड़ रहा है? जै इसके किमे आस औलाद हो जांदी, तो इसकी सासू ने क्यां ना काढ्या करती। मन्ने बेरा है, ये लुगाइयां यो एक काम, बालक ना हो तो ताने मारण लाग जा है, तू बांझ सै, लेकिन मैं कोनी हो। भगवान, हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरी बेटी का ढूंढ बसवा दे, ना तो उरे या बहू कोनी बसण दे, अर उड़े इसकी सासू। तो रहम कर ले, ये तेरे बनाए बंदे तो रहम कोनी करते। फिर तो तू सबका विधाता है ने, सबके लेख लिखे है। मेरी बेटी के लेख इसे क्यों लिख दिए कि सारी हाण रोए जागी। इसके करम म्ह हांसणा कोनी के, कित पड़ के सो गया। मेरी लाडो, तेरी उरा पार पड़े कोनी। चल, तन्ने तेरे घर ही छोड़ के आऊंगा। ठीक सै बेटा, मन्ने बात तो या ठीक लागी। चौधरी राम राम। ओए सा राम राम थारी। चौधरी। थारी राम राम लेके किमे सुख पाए ना। न्यू ना बोलो, बेटी सै मेरी, ब्याह दी थ्या दी, थारी हो ली। अर तामे न्यू बोलोगे तो या मेरी बेटी कड़े जागी? जाण ना कित जाओ थी, वो घर कोनी इसका, रह जाएगी उड़े, भाई भाभी रहे इसके। चौधरी, भाई भाभी तो ना किसकी पार पड़ी, बड्डे स्याणे हो के ये बोल तो ना बोलो। क्यों कोन पड़े पार? पार गेरणिया होणा चाहिए। ले ना, हम ही दो महीने रह के दिखावां, जब हमने कोई साला न्यू कह दे, उरे के करण खातर आई सै। चौधरी, थारा आला टाइम और था, अर आज टाइम और सै। Our new बताओ, तमने एक मिनट में कह दी अक वो घर कोनी, अर वा बहू के कहे, अक तू बिरानी होली, तेरा वो घर हो गया। देख चौधरी साहब, ये जोड़े हाथ, मेरा सर तो मंडो ना इसने। हम करा के गए इसका, न्यू बता दे ना। बालक चेड़क इसका होंदे ने, हैं? काम धंधा में या सही ने, कहना या मानने ने। चौधरी। देखा जी दे आंसू टेर दी पावे। चौधरी। या हमारा घर में हूँ भी सुन का सुन काढ़ी जावे सै। मेरे कानी देख लो। चौधरी साहब, थार कानी देखा सार, थार कानी देखी ने, तो इतने दिन राख ली, नहीं मैं राखूं कोन तीन दिन भी इसने। चौधरी, यो दुख ना दो, बेटी का बाप हूँ। स्याणे माणस कहा करे, अक बेटी के घर बाप का आणा हो सै दुख बीमारी में। अर चौधरी, छोरा भी नाट गया था, न्यू आणा पड़ गया लाचारी में। बाबू, मेरी सासू कोनी बतावे या बात, बेटी का घर कौन सा, या देखण आली पब्लिक बतावेगी। भाई, या बेटी ठीक कहे, तो हमने बताना पड़ेगा अक बेटी का घर कौन सा हो है। अरे सासरा में भी धक्के लाग जा, अक थारा घरा चली जा, और पीर में भी धक्के लाग जा, अक बेटी ब्याह दी शादी बिरानी होगी। क्यों होगी रे बिरानी? अरे उस घर में उसने जन्म लिया था, और उसकी दो रोटियां तोड़े हो गए। अरे एक बात और चौधरी, तू भी तो बोल सके है, इन्हें कह ना अक भाई, कमेंट में बताइयो आपने, अक बेटी कड़े जागी जब सारे धक्के लाग जा। राम राम जी सारया ने। कमेंट करके जरूर बताइयो कि बेटी का घर होवे कौन सा है। और किसे भाण बेटी का बालक कोनी हो तो वो उसका दोष ना होंदा, यो तो एक भगवान का दोष होवे है। उसका गेली इतनी बुरी बना है तो या गलत बात है, बुरी करनी और कोई कोनी। भगवान के लिखे लेखा न कोई कोन टाल सके। और जो अपना वर्गे हैं वह बुरा करे हैं, तो किसने के कह सका हाँ। भाई मंजू ने लेकिन मैं हाथ जोड़ के या कहना चाहूँ, इसा नहीं करना चाहिए जो कि मन्ने अपनी बहू का गेली करया है। मंजू ने बहुत बढ़िया बात कही है, इस बात पर गौर करियो भाई। और अपनी बहुआ ने, बेटियां ने सताना बंद करो। बेटियां का आदर करोगे ना, जब ये घर में सुख शांति रहेगी, ना तो न्यूए घर में लड़ाई झगड़े होंदे रहेंगे, न्यूए तलाक के केस बढ़ते रहेंगे। इन बेटियां के ऊपर अत्याचार बंद कर दो भाई। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री राम। काला हो सै काल का वासा, देखे दुनिया रोज तमाशा। जै बहुड़ अपनी सासू ने समझे माई रे।